अस्सलाम वालेकुम नाजरीन ऑनलाइन इंडस्ट्री विदे भली कार माया दिलबर खोकर नाजरीन अवा क्या क्या कर दालूं पिंडोरा पेपर्स जी छंड छान जिलाए सेल कायम करने मुख़ालिफ़ दौरजी पार्टिनि जो रदि अमल मुख़ालिफ़ दौरजी पार्टीनि जी हुकूमत मुखालिफ़ पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट पी डी एम सर जे सरबराह मौलाना फज़ुल रहमान चयो आहे त जेको वधीक चोर चोर शोर शोर करे रहिया हुआ अॼु पिंडोरा पेपर्स में सभु खां वधीक चोर उन्हनि जा आहिनि पिशावर में मीडिया सां ॻाल्हाईंदे मौलाना फज़ुल रहमान जो चवणु हो त पनामा खां पोइ हाणे पिंडोरा लीकेग खुली वियो आहे बेरोक्रेट्स ऐं इमरान ख़ान काबिना बि उन लीग्स में शामिलु आहे जेको चोर चोर करे रहिया हुआ अॼु पिंडोरा में सभु

मुस्लिम लीग नून जे तर्जुमान औरंगज़ेब जो चवणु आहे त इमरान ख़ान क़ौम खे फेक मनसूबनि जो चूरनि विकिणियो हाणे हिन जी सियासत ऐं हुकूमत नवाज़ शरीफ़ जे ॾोहटे जे ख़िलाफ़ु फेक न्यूज़ ते हली रही आहे मरियम औरंगज़ेब जो चवण हो त उहो मुआशिरो कॾहिं बि कामयाबु नाहे थींदो जिते आइन ऐं कानून जी बालादस्ती न हुजे इमरान ख़ान साहिबु अॼु जी, जी, जी तकरीर में पिंडोरा पेपर्स में साम्हूं अचण इमरान ख़ान पंहिंजे सभिनी खां इस्तीफ़ा वठी त जीअं वज़ीरनि जी इस्तीफ़ा क़ौम खे ॾियनि हा जे ख़िलाफ़ कानून कार्यवाई थी सघे वज़राज़म जे वेझनि माण्हुनि जा नाला अचण ताज़ुब जी ॻाल्हि न आहे पीपुल्स पार्टी जे अॻुवाण सीर रहमान जो चवणु आहे त पिंडोरा में वज़ीराज़म जे वेझनि माण्हुनि जा नाला अचण असांजे लाइ का ताजुब जी ॻाल्हि नाहे असां ॼाणूं था त करप्शन फ्री पाकिस्तान जा नारा खोखला आहिनि रहमान चयो त मुखालिफ़ धुर खे निशानू ठाहिण जो हिकु तरीक़ो आहे छा वज़ीराज़म पंहिंजे माण्हुनि जे सुप्रीम कोर्ट वेंदो या सिर्फ़ु रिपोर्ट तलब कई वेंदी